राम राम नमस्कार। हम किरण उपाध्याय अपना चैनल पर रउआ सबके बहुत बहुत स्वागत करतानी। आज बहुत सुंदर एगो शिव चर्चा के गीत सुनावतनी, पसंद आई तो रउआ सब लाइक सब्सक्राइब जरूर करब, कमेंट के माध्यम से बताइब सब कैसन लागल। पूरा पूरा सपोर्ट करी सब, शेयर करी सब। चलिए सुनल जा। भूल गइल का गाय अंगनवा में